दोस्तों अज नई अपडेट शेयर करने वारा आहियूं असां तव्हां सां पंहिंजावेरी ड्रामे जी। ही कुछ प्रोमो तव्हां ॾिठा साम्हूं हली रहिया आहिनि, शूट में हली रहिया आहिनि। इहे मेकिंग वीडियोज़ आहिनि जेका असां तव्हां सां शेयर कयासीं पंहिंजावेरी ड्रामे जा। इन में एक्शन सीन भी काफ़ी शूट कया विया आहिनि। असगर चौधरी एक्शन सीन में ॾेखारियो वियो आहे। काफ़ी कंहिंखे कुटको ॾिए पियो, कंहिंखे झटको ॾिए पियो। अहिड़े हिसाब सां ज़बरदस्त सीन शूट कया विया आहिनि ऐं हिन ड्रामे जी लगातार शूटिंग हली रही आहे। ऐं हिन ड्रामे में जेको आहे दोस्तों मार धाड़ भी वरी ॾेखारी पई वञे। पंहिंजावेरी ड्रामे में हिते होॾां हाजन तिगड़े खे बि कुटको असगर चौधरी ॾेई रहियो आहे, कंहिं टाइम इरफान शेख ॾेई रहियो आहे। माना दुश्मनियूं आहिनि हिननि जूं पाण में। मतिलबु बहितरीनु कमु हली रहियो आहे दोस्तों। ऐं सभई जेका सीन आहिनि तव्हां सां मां हिकु हिकु सीन शेयर कंदो थो अचां रोज़ानो। जेका बि नई अपडेट ईंदी वञे थी उहा तव्हां सां असां शेयर कंदा था वञूं। हीउ ड्रामो एॾो कामयाबु थींदो, एॾो कामयाबु थींदो। बसि हिन में हिकिड़ी कमी आहे, उहा कमी आहे मूसा जी, यानी इन जी लाला रफ़ीक ज़हूर साहब जी। जे उहो एक्टर हिन में शामिलु थी वियो, अगरि असगर चौधरी साहब उन खे आंदो त हीउ ड्रामो वाक़ई कामयाबु थी वेंदो। जे उहो एक्टर हिन में न आयो त पोइ हिन जी कामयाबी 50-50 आहे। पोइ रियासत ड्रामो थी सघे थो हिन खे कटे वेंदो, छो त उन में आज़म मंगल आहे। आज़म मंगल हिकु नाले वारो अदाकार आहे, हिन टाइम सिंध में बहितरीनु अदाकार आहे। इन ख़ुशी में उदासी TV यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब, लाइक, शेयर कंदा।